में, सुनहरे कोठे में, सुनहरे कोठे में, सजी रही गली मेरी माँ, सुनहरे कोठे में, सजी रही मेरी माँ, सुनहरे कोठे। ना देखो राजा तुम सातल बुलवाना, सातल बुलवाना, तुम जलवे दरवाना, जलवे दरवाना। दुपट्टा। हाय हाय, लाज ना आते। ना देखो मोरे राजा तुम। गुरुजी, इनसे मिलो एक बार। कौन है ये? कितने कहाँ से आया है? इधर तो आ, मेरे पास आके खड़ा हो। अरे खा थोड़ी रही हूँ। क्या नाचना गाना सीखना है क्या? अरे बोल ना चिकने, क्या हो गया? इतना तो सुंदर है, क्यों नहीं बोल रहा? जवाब तो दे कुछ। गुरुजी, मैं तो है ना ढोलक सीखण आया हूँ। हमारे साथ? हाँ, और मेरी तो शादी भी हो रही है। अच्छा, तो भैया आप कुछ और काम नहीं कर सकते? तुम्हें यही काम मिला? ये काम अच्छा नहीं होता, आप लोगों के लिए नहीं बना ये काम, ये तो हमारे जैसों के लिए बना है। आप तो अच्छे खासे हो, सुंदर हो, शादीशुदा हो, अपनी लाइफ जियो, वाइफ के साथ खुश रहो, बच्चे पैदा करो। ढोलक बजानी है। ये अच्छे काम नहीं होते, ये देश ताने मारेगा, उल्टा सीधा बोलेगा। हमें पता है कितनी बदनामियां सहन करनी पड़ती हैं, आप सहन कर लोगे? हाँ, सहन कर लूंगा मैं, आप चिंता ना करो, यो ए सीखणा है मन्ने बस। मतलब आपको लाइफ में यही काम मिला और काम ही नहीं मिला तुझे? देख ले भाई, फिर सोच ले एक बार। बहुत बदनामी होएगी बेटा, फिर बाद में हमें मत कहना। वैसे भी इतना सुंदर है तू, चिकना है, इतनी प्यारी आंखें, कुछ और काम ढूंढ ले। कोई ना। जॉब ढूंढ ले कोई। गुरुजी, रुको एक बार। भाई, तू म्हारे बरगा है के? पागल लगे, इसी बात करण लाग रहा, कहण तो लाग रहा है, मेरा ब्याह हो रहा है। तुम्हारे जैसा नहीं, तुम्हारे बीच क्या करने आया? बोल। कोई ना गुरुजी। बोल ना। गुरुजी, फिर क्या हो गया? जिसका इंटरेस्ट है ना ढोलक सीखण में, तो सिखा दो, अपना के जाओ है। बेटा, ऐसा थोड़ी ना बोल रही मैं, गुरु की आज्ञा के बिना कैसे कर सकती हूँ? आपको भी पता है गुरु की आज्ञा के से ही आप आए हो ना, तो गुरु से ही पूछनी पड़ेगी। तो आपको चलो मेरे गुरु जी से बात करवा देती हूँ, वो हाँ करेंगे तो आप सीख लेना, मुझे तो कोई प्रॉब्लम नहीं है। अरे हो जा खुश, अब तो बात करने चल रही हो चिकने। अरे चल ना, इतना क्यों शर्मा रहा है बाबू? आजा। चल भाई। चलो, इतना क्यों शर्मा रहा है? आजा। चल। गुरुजी, गुरुजी। कौन है? नमस्ते। नमस्ते मैडम। मैं आज जहाँ पे बदायूं पे गई हुई थी ना, हाँ। उनके लड़का हुआ था, मैं डांस कर रही थी वहाँ पे, तो इस छन्नो के साथ आया ये लड़का। कौन है? कह रहा है कि ढोलक सीखना है मुझे। मैंने तो मना भी किया, पीछे पड़ा हुआ है। मैं फिर आपसे मिलवाने के लिए ले आई इनको। ना बेटा, जीता रहो, मालिक खुश रखो। हमारी जिंदगी में कुछ नहीं बेटा, कि तो तुम्हारा ही धोखा हो, ये ऐश कर रहे, मजे मार रहे, ये रो रहे। बेटा, किन्नरों की जिंदगी बहुत वैसी है, अपने घर में खाओ कमाओ, ऐश करो, अपने बीवी बच्चे हैं तेरे, शादीशुदा है? शादीशुदा है? हाँ, शादीशुदा है गुरुजी। बच्चे, सब कुछ है बेटा। यहाँ ढोलक सीखने में क्या है बेटा, कि नौकरी करो, इधर कारोबार खोल लो बेटा, ये हमारे लिए, हमारे घर में जगह नहीं, हम नहीं रख सकते। गुरु माता, यो सिर्फ ढोलक बजाना सीखना चाहो है, नाच गाना नहीं। इसका घणा जी करै है। हाँ बेटा, मर्दों का क्या काम किन्नरों में? गुरुजी, मैं आपका आगे हाथ जोड़ू हूँ और आपके पाँ पकड़ू हूँ, मन्ने ढोलक सीखना है। मानेगा नहीं बेटा। ना, ढोलक की कहूँ जी आप पे बस। ढोलक सीखना है ना? हाँ। ठीक है बेटा, आ जाओ। करम ठोक, तेरे ते 70 बै न्यू कह रखी है, माड़े काम करती हो तो तू बाहर ना लिकड़्या कर इतणे। के बात जीजी, काम तो करूंगी लिकड़ के, इब अंदर थोड़ी बैठी रहूंगी। हाँ तो पाछे फूक लिए, अक मेरे आगे आणा जरूरी है? जीजी, तू मन्ने जीण देगी या नहीं? काम ना करूं जद तू मन्ने ताने दे दे मारे है, अर जे काम करण बाहर निकलूं जद तन्ने मैं बुरी लागूं। करूं तो करूं के मैं? ए मेरे लेखे तो तू कुआं में पड़ जा, पर मेरे आगे मत ना आया कर, कई बार समझा ली है। के कहूं मैं तमने, तम तो लड़न के बहाने ढूंढते रहो। लड़न के बहाने भी हम टोहवां सां। करम ठोक आगी, बेरा नी कित तै म्हारी किस्मत में धरी थी। मेरे देवर के और करम फोड़े हैं तन्ने तो गेल। जीजी, इसमें मेरा के कसूर है? ये तो जोड़ी ऊपर तै बण के आया करे, म्हारे हाथ में थोड़ी हो बनानी। हाँ, म्हारे हाथ में सही है तो। करम ठोक सै, अर करम ठोक के रहवैगी। 4 साल हो गए ब्याह नै, इबे लग एक आस औलाद कोनी तेरे। अर तेरे चक्कर में मन्ने मेरे बालक दूर करने पड़ रहे हैं, किते तेरा परछावा ना पड़ जा उन पे। तो जीजी, एक बात बता मन्ने, कौन औरत ना चाहती कि उसके ब्याह होए पाछे उसकी भी गोद हरी हो, वा भी बालक नै खिलावे? ये है ना, ड्रामे दिखाण की मेरे आगे जरूरत ना सै। तेरे ती 70 बै समझा रखी है। लाग जा सुटरन, कोई मरया ना आड़ै। वो तो मन्ने भी बेरा कोई ना मरा, लेकिन तम रोज रोज या बात सुनाओ ना मन्ने, तो मेरा भी दुख होवे है। ए तो तू मर जा ना किमे खा पी के, कम तै कम उन्ने दूसरा तो ब्याह ल्यांगे, तेरे छेड़ा का के करांगे हम? छाती पे सांप छोड़ राख्या सै। अर मेरे आगे ना आ जाइए, बता दिए तेरे ती। बहुत अच्छी कर राखी है। के पाप करे थे मन्ने, जो ये दिन देखने पड़ रहे हैं। रुक जा, रुक जा। के करण लाग रहा है? फुड़वा होगा इसके पां किते। ना बाबू, जी हाँ लाग जा इसके गेल्या। सानी सुनी गेर दी? गेर दी, गात मन्ने बांध दी थी। ये काबू में ना आ रही थी। इब बाज। तो इसके खेलण के दिन सही पे। सही नहीं है बाबू, देखिए। तो यही पे सही लागा, पाछे देखिए। मेरे की ढाल पटक दिया अंडा यार। तो बालक भाई, चाहे आदमी का होया, चाहे जानवर का होया, बालकपण में सुथरा लागे सारे। आप कित जा रहे थे? खेत में जाया के? खेत में जाके आया था, वो खाद खुद गिरवा का आया था, भी ये इतने डांगर बांध रखे, इन किमे चरावां भी तो। बाबू, ये भरे का टाइम और सूखा गेरांगे। ना, बात तो ठीक सै बाबू। अच्छा रे। बाकी मैं वो उसके ताऊ दलीप के वो पाइप पड़े थे खेत में, और वो मेरे ध्यान नहीं रहे। ताऊ ने किमे उलाहना तन दिया? ना, उलाहना तो कोनी दिया। मन्नै कहा था दो एक दिन में दे जाऊंगा मगा। उसनै जरूरत कोनी थी, मन्नै पूछी थी। फेर न्यू बोल्या, मन्नै जरूरत कोनी इब। पाछे गेर दे भाई, थोड़ी बात दवाई ल्या कर, इनकै दवाई ला दी ना, ये चिचड़ पिचड़ लागेंगे। चिचड़ इसकै तो लागण नहीं देंदा हूँ बाबू। और बाकी डांगरां के भी देखणे सैं। हाँ, और रह रहे हो, ले आऊंगा मैं दवाई। चा पाणी पिया के? मैं सीधे आड़ै आए हो घेर। मैं सीधा उरै आया सूं, और उसकी वा गां दूसरी नए दूध हो थी, बीज बाज टिकवाया सै, के करया है? डॉक्टर बुलाऊंगा सांझ नै। हाँ, बुला के भाई दिखा ले उसनै, बार बार वो ना होया करे। ठीक है, उसतै कह दिए, रुक, गारंटी आळा सुआ टेकिए भाई, और बाछी होणी चाहिए, क्यों नस्ल की सर, वाए नस्ल चाहिए हमनै। बाबू, डॉक्टर का काम अपणा काम करणा। हाँ, वो उसनै के बेरा है बेचारे नै? उन्नै सारा बेरा है ना, न्यू कह चाहे म्हारा स्पेशल मंगा दे। डॉक्टर नै बेरा हो? हाँ, चाहे म्हारा न्यू कह हिसार तै स्पेशल मंगा दिए और इसे नस्ल का ले दिए। साहीवाल गाय का है? हाँ। ठीक है। ठीक है। चल के मैं चाय पाणी पी लो, आऊँ, मैं नै बांध आऊँ। हाँ, मैं पीऊँ हूँ। अच्छी दाव कर दिए बाहर, गोबर गाबर हो रहा, टाल दिए ना, लम्बा टाल दिए थोड़ा। ना, ना, हाँ, आप काम करोगे। चल कर दिए, दिखा, मैं तो साजी तै भी कह के आऊँ, बिरसम बारसम काट देगा इतना। ठीक सै बाबू। अरे ना, हंडा देख थोड़ी बहुत बार, हाँ, कूदेगा तो। छोड़ूं, छोड़ूं ही ना, फिर पकड़ के हांडोगे। देखियो, इसनै देख, वो बड़ेगा भीतर। इसनै पकड़ के होना चाहिए को। घणा दूध भी मन्नै प्या दिए ना, दस्त लाग जाएंगे। ठीक है बाबू, न्यू चाले, वो आ की जाओगी। अरे देख रे, चल। रजनी। हाँ, बोलो। वो भाभी तै के कही तन्नै? मन्नै तो किमे कोनी कही, के बात होगी? साची कह तू। साची कहण लाग रही हूँ, मन्नै के कह दिया? भाभी से ना रही रे वा। तू न्यू बता दे, यो घर बसण दे, कोनी बसण दे? तो तम भी मन्नै एक बात बता दो, मैं कमरे में तै बाहर निकलूं या ना निकलूं? 24 घंटे मेरे पीछे पड़ी रहे है। कोई पीछे कोनी पड़ता तेरे, तेरी नीत हराम आ री सै। इस बात का तो मन्नै भी बेरा पाट लिया इब। काहे मैं नीत हराम आ री? के कुछ नहीं करती मैं? अगर तू किमे करे ले तो इस घर में लड़ाई कोनी होवे। तो के करूं? छात पर तो डाक मार लूं के? घर का तो सारा धंधा पीटण लाग रही हूँ, फिर भी थमने बुरी लागूं। एक तो इतनी तेज ना बोल, बाहर बाबू बैठा है। अक शर्म कोनी रह रही कती ए। तो गुस्सा मन्नै भी आवे है। गुस्सा, गुस्सा और किमे कोनी करणा आंदा तन्नै? के करूं और? एक काम कर, दो ईंट लिया और म्हारा सर फोड़ दे सारा का। करो हो ना उल्टी बात। बात तो वाए है ना कि मैं लड़ने की कोई वजह कोनी देंदी थारे ते। बहाने टोहो हो तम। देख, के सूधी बण के दिखा सै, इतनी सूधी सै कोनी तू। मैं तो कितने सूधी ना हूँ, मन्नै तो 20 बार कह दिया, मुझे डॉक्टर कै दिखा दो, इलाज करवा दो मेरा। मजाल है, मेरा कुछ भी इलाज वगैरह करवाते हो। तेरा ना होना किमे भी। होने का भी नहीं, जद इस घर में केयर ही नहीं है किसी आदमी की। तेरी वजह तै बेरा कोनी के के सुणने मिल रहा है हमने। मन्ने के सुणने ने मिल रहा है? मेरी तरफ तो देख ले एक बार। के देख ली तेरी तरफ है? तेरे घर क्यां नै बांध दिया मेरा यो सुक्का खूंड। तो छोड़ दे ना, क्यों राख रखी है मुझे? जाके काम कर ले। और तेरे तै बता दी है, जे आगे तै किसे घर क्यां गैल लड़ाई करी है ना, तो सोच लिए, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। जो कोई मन्ने भुंडा बोलेगा ना, तो वो सुनेगा भी। बताऊं तन्ने, घणी जबान लिकड़ रही है तेरी। तो यो मेरे हाथ में ना है कि मैं बालक करके दे दूं किसे ने। जद भगवान चाहेगा ना, जद होगा। तू एक मनुष्य लुगाई है, तेरा ना होना कुछ, और तेरे कारण ना हमने और बदनामी ठाण लाग रहा है। सही है, कह दो तम भी जो तमने कहना है। तमने तो मेरा तेरे कारण है ना, तेरे कारण मेरी किस्मत फूट गई। के फूट गई? तमने मेरा साथ देना चाहिए, लेकिन तम मेरे खिलाफ खड़े। साथ देऊं तेरा? किमे रूह की ना बरण की तू, तेरा साथ दे दूं मैं। चली जा भीतर, कर ले काम। लोगों की सीख माओ ना, जद तो अपना घर कोनी बसा पा रहे। जे अपनी समझदारी तै घर चलाओ तो या नौबत कोनी आवे। अपने में कमी कोनी दिखदी। 4 साल में एक बार भी डॉक्टर के लेके कोनी गए। भाई, हाँ। हाँ बेटा। सो गई थी? तो और आँख लग गई थी मेरी तो। के कर? हार गई होगी भी तो। हाँ। न्यू कहूं था, मेरी ताई न्यू कह थी, एक डॉक्टर बतावै थी, ओड़ा अपना बेबे रजनी खातर। दवाई दे दिखा लिया। हाँ भाई, वो तो दिखांदे कोनी ना। हाँ, वो तो कही जा, वो बटे वो तो दिखाऊंगा और उसका गला लड़ी लड़ी जा, के दिखाओ था वो। बुला लेंदी एक दिन अपने उरे। फिर तू जाया, ले आइए। फोन फान आया था के किमे? ना रे, कई दिन हो गए, फोन तो आए बेबे का। मैं तो उड़े जाऊं कोनी माँ, मैं जाऊंगा तो बटेऊ पिटेगा मेरे पे फिर। सारी बार न्यूए ना कहा कर, पिटेगा, पिटेगा, बटेऊ सै वो आखिर नै। फिर न्यू थोड़े आकर माँ, सारे घर के गैल पड़े रहे, अर वो किमे भी कोनी कहंदा। इसा के उसका है बेटा, वो किमे भी कोनी कहंदा होगा, मेर तो लेंदा होगा रजनी की। किसी मेर लेवै था, और सर पै चढ़दा पावैगा। सर पै चढ़दा तो के पावैगा, उस बटेऊ नै समझा दे फिर तू, फोन कर दे। मेरे गैल तो बातें कोनी करदा, दो बात करे राजी खुशी ठीक ठाक बस, न्यू कह दे बाहर सूं, कुआं न्यू कह तासां आळे धोरै बैठ्या हूँ, कुआं न्यू कह खेत में लाग रहा हूँ काम, कुआं किते, मार दे बहाने न्यूए। खेत आळा धोरै, तास आळा धोरै तो पैर पड़ जाएगी, काम करे, काम कोनी चालेगा, न्यू कह। Our new कहूँ मेरी बेबे गैल बात करा दे, सांझ नै कराऊंगा, तड़कै नै कराऊंगा, फिर भी फोन नहीं उठावै। भाई, के करां तो तू ए बता दे मन्नै तो। अच्छा, शाम नै तू फोन कर लिए रजनी आळा पे, नहीं तो फिर मन्नै जा कहणा पड़ेगा। ना, फोन तो मैं कर लूंगी यार, तू जागा ना तो भाई लड़ाई मचाओगा, मन्नै यो डर लागै तेरा। लड़ाई तो भी तन्नै बेरा भी तो माँ, कौन छोरी नै कुहा कै राजी सै, सारा तो उनका धंधा फूकै है। वा जेठानी बड़ी मोटी हो रही माँ, वा किमे काम को हाथ कोनी लांदी। बस। अरे एक टाबर ऐसा हो जा ना, फिर उनकी सारी बोलती बंद हो जा, किसे की हिम्मत कोनी पड़ै। ना, अर डॉक्टर के दिखा लेंगे। न्यू कहा थी बढ़िया डॉक्टर है, अर घणे दवाई लिया है, और तो सारे बालक हो रहे हैं। ठीक सै, तो मैं कर लूंगी बात। आज फोन पे कह दूंगी, आ जाएगी, बटेऊ भी आ जाएगा गैल। ना, वो के करेगा? इस फोन में बड़े रहियो, इस घर का भी देख लो किमे। के बात होगी भगवान, जो डाणा देख लाल मसूई रहे तेरी भी। थमने ना बेरा के बात हो री इस घर में। उस मनहूस तै 70 बै न्यू कह राखी, मेरे आगे मत ना आया कर, पर काला मुंह आली लेगी अर मेरे आगे को टलेगी। कितनी ए समझा ले। या के बात होगी? अरे चार तो आदमी हैं घर में, तम नहीं एक से मिलजुल कर रह सकते भाई। जोड़ पे देखो सींग फंसे रहे हैं, अर वह सारे काम करे है घर के, तन्ने तो कहीं का हाथ लाने की भी जरूरत ना पड़ती, ऐसे लिया करने। हाँ, थमने लगे है वा काम करदी, मीठी बिजली सै वा है ना, कहा करे वो सूधी छिपकली घणे माछर खावे, वो काम उसके गेल हो रहा है। अरे तेरे हो के रहा है, मन्ने न्यू तो बता दे, क्यों उस बेचारी के सिर पे चढ़ी रहे तू सारी हाण? तेरा आगे पाछा हांडे है वो बेबे बेबे करती। हाँ, बेबे बेबे करती, क्या बेबे कर दी? और उसकी मारी ना मन्ने दो दो आंगल के हॉस्टल में छोड़ने पड़ रहे सैं, या ना दिखती थमने? यार, एक तो ऊपर आला ऊं गेल पड़ रहा है उनके, तू भी ये बात कहो उसने, उन्हें पूछ के देख उसके भीतरले में के बीतती होगी। के बीतती होगी? थमने तो घणा ही दुख दिख रहा है उसका। यार, घर में रहूं तो लाई मरने कर लागी, तेरे तो एक आदमी फंसना चाहिए कोई कहने वाला, ठीक सै? अच्छा, वा घर में रहे, हम घर में ना रहते, तने मेरा दुख ना दिखता? सारा दुख दिखे भगवान, के ना दिखदा तेरा, के ना करदा मैं, उल्टी बात करण लाग रही तू। ये बालकां ढाल रोण ना होया करो। तो फिर शांत रहा करो, और तने क्यूकर समझाऊं भी, छो में बोलूं, वा नहीं मानदी, मंदा बोलूं, फिर समस्या। के बात हुई, न्यू बता मन्ने। बात जो सै ना, थमने बेरा है। मन्ने ना शकल देखनी उसकी एक मिनट भी। बाहर काढ दे उनने। मेरे लेके किते काढ दो। रुक्के ना मारा कर एक तो, जब बाबू ने सुन ली ना, अड़ै काम का मन्ने और चार सुनावैगा। तो सुन लियो। हाँ, तेरे मैं कद तक झेलूं? तो के झेल लिया यार तने? बोला, मैं कद तक झेलूं, के झेल लिया रे? तो थम उसका तोड़ क्यों ना करा देते? कम से कम मेरे देवर को दूसरी तो ल्या दूंगी। भगवान, उल्टी बात नहीं। उसका भी बस जागा, आगे वारिस कौन चाहंदा के? तो फिर उसका हाथ में है के? ये बालक बुलक सब ऊपर आला का हाथ में होया करे। ये भी टेम पे हो गया, ज्यादा बात आ रही है। रहण दे देवता। अरे एक बात बता, थारे तै किमे घोल के तो ना प्या रख्या उसने? जुणसा देखे उसकी ए मेर में कूदे है। घर में रहो हैं अर बाहर के कोन्या, मेर क्यों नहीं आओगी? अर रही बात उसकी रजनी की, उसकी जगह अपना आप नै धर के देख तू, फिर बेरा पाटेगा तने। धर राख्या सै आपने, ठीक सै नी? उसकी मेर लेण की जरूरत ना, ना अपना घर उजाड़ लोगे एक सेकंड में, बता दी है। भगवान, क्यों रोले काम करया करे तू? रोले भी मैं करूँ सूं। और कौन करे यार, के बात होगी? अरे चाले जा अगर घर में, मान जा तू तो मान जा, तू बड्डी है। मैं तो मान रही हूँ, उस तै राजी राजी समझा दियो, मन्ने नहीं एक आंख भी भावै वा, मेरे आगे नहीं आनी चाहिए। तो भगवान, मैं उसने कद्दा सुथरा लगूंगा? राजी राजी तू समझा, छोटी भाणजी सै तेरी वा। कै बै बताऊं तने, तेरे तो पल्ले ही ना पड़ती किमे। मन्ने बख्श दो, ना तो मेरी बाहण वा और ना दुरानी, मेरा कोई लेगा देगा कोनी उसके गेल, मेरे तै कहण की जरूरत ना है। ले भाई, ये लुगाई ने क्यूकर समझाऊं मैं? अरे, एक कप चाय तो दे दे बना के। बनवा लो उससे तै। ये खड़े तोड़ करे हैं भाई। अरे, मेरे ती के कही थी बाबू ने, बुआ बात भी भूल गया मैं तो। राम राम अंकल। राम राम भाई, आजा बैठ। बैठ गया। और सुना दे। ठीक अंकल। किमें गेहूं गावां के लग गए हो ना? बो दिए अंकल, चार एक किल्ले तो। बो दिए? हाँ। मेरे तो यार खाली ना हो, किमें खाली हो रहे सैं, वा गार पड़े, आज छिड़वाए सैं सवेरे। अच्छा, मन्नै कहूँ था। हाँ। वो डीएपी चाहिए था, दो एक किल्ले और रह रहे थे उन, और बीज और बीज चाहिए था। तो भाई ले जाइए। और बीज कौन सा मंगाऊं? मेरे हिसाब तै तो 1270 बो दिया, उसकी लिकड़ै भी ज्यादा है वो, 75-75 की एवरेज तो नॉर्मल बताई है उसकी। हाँ, तो वो मन्नै तो दूसरा ले राख्या अपने के घर आले खेत खातर तो। उस खातर तो दुकान पर ठा लीजिए, डीएपी अपने घर तै ठा लीजिए। हाँ, डीएपी आली तो शॉर्टेज घणी हो रही है, कली तो। मैं इस बात की मारी तो थम घर कहो थे ना जिद, के करेगा, के करेगा, इब पहले क्यों ठाओ है? मन्नै बेरा था इस साल नू खराब माटी हो, इस मारी इब के 2 महीने पहले ठा लिया था। या ही बात तो है, तू जब पहला ठा लिया ना, जब ये तो मौज में रह गई। हाँ। जब ये तेरे धोरै आया हूँ मैं, ना। फिर तो वो संदीप कह था, बोले, "ओड़ा काका नरसी ले रहा, उसके धोरै बिक जाइए।" हाँ, ना तो खराब माटी हो, हाँ, नहीं बे, इब टाइम पे बुआरा हो जाएगा, ये तो राम ने बरस इतना गया भाई, किल्ले आले हो गए, तो इब अपने क्या अच्छे। अरे, वो परले किल्ले तो बो देंदा इतना तू, वो लाग रहे सूखणे। तो परले धाड़े सही, वो पराल ठुआई साज उनकी। मन्नै तो देख्या था, कल कसी मार के देखी थी, और बाद एक काम करिए, और रो जरूर कढवा लिया, और दो सरू भी। हाँ, रो कोना, उन बैठे ने नुक्कड़ नु तो एक दो बार फाले काढ के उसमें तै, और सीडर तै बुआ देंगे सीधे। फाला तो कदे आयल नहीं लिकड़ै तलै तै। ना, ना, फाले तो दो सर में सही पाड़ै है रो। फाले आल काढेंगे तलै तै। रेती आली धरती सै, और पछुआ चालै सै, बाल लिकड़ गी नै, दाणा भी नहीं जामै कदे। तू गैल की गैल ट्रैक्टर बुआरा करेगा। देख लिए और काम। लुढ़का ना छोड़ूं, फिर मैं छुड़वा दूंगा गल्या। हाँ, चल, नू कर लिए भी तो। मैं गिर देंगे, वो बल्ला भरया सै ना, वो मैं गिरवा देंगे गल्या। चल, वो भी ठीक सै ले। हाँ। अर जीरी जारी बेच आया कि तू रखे रहा है? ना, मैं तो गैल की गैल मंडी में गेरण लाग रहा हूँ। बाकी कल लाला फोन आया था। के कह रहा? कह था, बोले, 10-15 दिन डाट लो, बोले, तब रेट बढ़ेंगे, बोले, कल तो। रेट राट मन इतना बावला कोन्या। मैं अगले तो बाणिए तै बात करके, मैं भाई तू तो ले जा, रेट जिस दिन मैं कहूँगा उस दिन का ला दिए, चाहे मेरा टोटा हो चाहे नफा हो। चल फिर यो काम तो तूने ठीक करया। इब घर में पड़्या फायदा क्या हुआ, सूखेंगे किमे न किमे। इब साला नुक्के नु तुलवा दे, हाँ, ना चाहिए तले। या तो ठीक कर दिया तूने, काम सही हो गया ये तो। तो जिद्दे तो मैं एक आदमी का गेरया करूँ, जगह जगह कोई सी दुकान अपना गेरता ना, तो उठा आड़े खाए थे, 200 रुपये और महंगे लेता। मैं भाई आज तो दे दूंगा रागन है। या बात तो है। और अम्ब कसाला भी कहो था मेरे हाँ। को बार बार में, बोला, 200 रुपये महंगे ले लूँ तेरे। ये अपने महंगे जाएंगे, वो 200 रुपये दे दे महंगे, वो फालतू जाएंगे। ये आयल कितनी बचे है, या बच गई। हाँ, या तो और मन मर्जी का जिस दिन दिखा आज भाव टंग रहा है, उस दिन कह देंगे सेठ जोड़ दे हिसाब। ए रजनी। हाँ काकी। ले, ये दो लाडू तो कुत्ते गेर दिए। अरे चार लाडू है, ये चौराहा पर रखिए, के बेरा भगवान सुन ले तेरी। ठीक सै काकी। तम के बात, 2-3 दिन में आए हो, कित जा रहे थे? मैं गाँव जा रही थी। के सिखाण लाग रही है चाची? ए, मैं और किसे लाडू दिए हैं ये? मैं कोनी सिखाती, मैं तो इसका भला चाहूँ हूँ। या भलाई और किते करिए चाची, म्हारे घर ना आण की जरूरत ना सै। बेबे, इसके ऊपर सासू होती ना, तो इसने दिखाती भलाती। अरे तू इसके ऊपर चौधर चलावे है, के करे या बेचारी? जीजी, किमे शर्म कर ले, अपने घर में आई हुई है काकी, थोड़ी बहुत ही तो इज्जत कर ले। शर्म भी मैं करूं, शर्म तो इन्नै आणी चाहिए। ले हर तीसरे दिन मुंह ठा के आ जा है, और कोई जरूरत ना म्हारे तै किमे सिखाण की। मैं तो चली जाऊंगी, बड़ा छोटा की इज्जत करनी सीख ले बेबे। चाची, जा, चली जा तू, फिर आ जाइए। ठीक है। हाँ, क्यों, के करवाओगी फिर आ जाइए ना? मैं तो किमे कोनी करांदी, लेकिन इतनी बड़ी ना होई हो तम कि बड्डे छोटे की इज्जत ही कोनी करो। नू देख्या करो कितनी बड़ी सै मैं थारे ते। ये ज्ञान का पिटारा ना मेरे ऊपर मत झाड़, और बोल बाली भीतर है ना ले, ना तन्ने भी बता दूंगी बे। अरे इन लाडुआं ने बगा दे नूने। क्यों बगा दूं? किसे ने तो मेरी भलाई के बारे में सोचा है और उसका ही मैं अनादर कर दूं? कहते सोच रखी तेरे भलाई के, लाडू मन्ने दे। जीजी, मेरे तै दूर होकर बात करया कर, ठीक सै? तेरी चाल है इस घर में, इसका मतलब नू कोनी कि तू सारी मेरी बेइज्जती करती हांडेगी। बेइज्जती भी मैं करूं हूँ? रहण दे, मखा तू क्यों गाम में तमाशा दिखावे है? ओले नूने शुक्र कर हाथ ना ठाया है। काला मुंह वाली किते की। सन मैंने पड़ोसियां ने सिर पे चढ़ा राखी सै या। बाबू। हाँ बेटा। वो मैं नू कहूँ थी कि घर जाऊँ थी मैं, कई दिन हो गए गई कोनी। फिर चली जा, कौन नाटे है? राहुल तै मैं कह दूंगा, वो नाटता होगा तो। वो तो नाटे ही है, नू कह मैं कोन छोड़ के आऊँ, फिर एकली क्यूकर जाऊँ? तो फिर टाइम मैं चालूं हाँ, तो खेत में बुआरा चाल जाए, उरे कौन संगवा होगा? तू एक काम कर, थारे घर ने फोन कर दे, तेरी माँ तेरे भाई ने भेज देगी, उसके गेल्या चली जाइए। और नू कह दियो कि मैं फोन करूँ, तो ले मैं फोन करके कह दूंगा। थम ए कह दियो करके, ना तो फिर माँ नू सोचेगी, अक ले इसकी चलदी होगी घर में, या फिर अपने सुसरे तै ऊपर होके आई है। इसी तो किमे बात कोना, उन्हें बेरा सै, बाकी मैं कह दूंगा, ठीक सै, तो कर ले अपनी तैयारी। ठीक सै बाबू। हाँ। कपड़े भी लेके आने थे, थोड़े से पैसे चाहिए थे। तो पैसे ले जाइए, घर अलमारी में धरे हैं, तो कह दूंगा मैं बड़ी बहू तै। ठीक। हाँ, ले लिए उस पर तो, ले आइए। राम राम जी। राम राम जी, राम राम। और ठीक ठाक सो? हाँ, मैं ठीक सूं, तम बताओ। बस हम भी ठीक ठाक सां सारे। और किस तरह फोन करया, बताओ। बस नू कहूँ था, बालकां ने कई दिन हो गया है, इनका थोड़ा मन सा उछट रहा है। आज कहवै थी, नू बोले, "बाबू, मैं घर ने जा आऊँ।" माँ बेटा चली जाइए। इब हमने तो फुर्सत कोनी, थमने बेरा खेत का कितना काम खिंड रहा सै। हाँ जी, मानूं या बात तो। हाँ, तो ये फिर बुआरा पूरा हम लाग रहे सां। और राहुल का थमने बेरा हो, अपनी ड्यूटी डाटी पे जा है, तो कोई सा छोरा ने भेज दियो, ले जा इसने। मैं नू कहूँ थी राहुल की छुट्टी हो, उसे दिन भेज दे, राहुल भी आ जाएगा गेल्ले, दोनों जने मिल भी जाएंगे जी, कई दिन हो गए राहुल ने भी। ये मैं भी थोड़ा लोभ कर जाऊं, उसकी एक दिन की छुट्टी हो, उस दिन वो सोचूं ले खेत का संगवा लिया काम किमे। तो कोई सा ने भेज के बुला ल्यो। सुरेश ने कहूंगी फिर, सांझ ने आ जाण दे, बात करके ना, सुरेश ने कह दूंगी, लिया होगा फिर। हाँ, ठीक सै, ले जियो। आज तो वा बाजार बुजूर में जा रही है, तड़के भेज दियो, ले जाएगा आके। कै एक दिन खातर भेजो, फिर न्यू तो बता दो, फिर उस हिसाब तै मैं भी अपना देखूं भी होते। हाँ, दिन दान तो आप रह लेगी, बता देगी वा। अच्छा, अच्छा। हाँ, किमे और काम करण आली की दिक्कत कोनी, वो बड़ी बहू सै। हाँ जी, वो तो सही। वा रहवै, 5 दिन रहवै, 10 दिन रहवै, रह जाएगी, कोई बात कोनी के। ठीक, ठीक। बालक सै वा भी, बालकां का मन तो करे है भाई अपने पीहर जाण का। हाँ, उसकी एक सहेली भी आ रही, वा भी पूछे थी जी, अक आंटी कद आओगी रजनी? मखा बेटा करूंगी फोन, तो फिर ठीक होया आपने करे दिया। हाँ, ठीक सै, कह दियो, छोरा ले जाएगा आके। ठीक है। और थम तो तबीयत पाणी ठीक सै थारी? हाँ, मैं बिल्कुल ठीक सूं। किते एक छोरी देख लो फिर सुरेश खातर, रिश्तेदारी में कोई। कर तो रख्या दो तीन जगह जिकरा। फिर की थोड़े तो बेरा है ना, ऐसे एक जगह का आया था, उठे देखी भी वा छोरी, फिर मेरे समझ में ना आई, बालकां की जोड़ी तो मिलावां कम तै कम। ना, वो तो करना पड़ेगा, न्यू थोड़ी ल्यावांगे जी। हाँ, देखो। न्यू करके थोड़ी टाल सी करी। म्हारे हिसाब की देख लियो जी। हाँ, ठीक सै, चिंता मत ना करो। ठीक है जी। अच्छा जी, राम राम। राम राम जी, राम राम। यो डंगा बिना भगाया जांदा। बोतल और कित्ते ले लिया। के करण लाग रही है? किमे ना करती, अपने कर्मां ने रोऊं सूं, रोणे तने। ये कर्मां ने रोए जाइए, देख क्यूकर सांग वांग खिंडा पड़ा है। काल के आड़े पड़े हैं, अपना काम तो तेरे पे दिखता नहीं। तू न्यू बता, उस बहू के क्यों गेल लाग रही है? मैं तो सभी के गेल लाग रही इस घर में। फिर छुटवा लो न पैंडा, घेटी में गूठा दे दो मेरे, कटे रहन दे। कोई कोई दिन जा है, यो काम भी होने वाला है। मैं भैणी जा रहा था, उड़े भी वो सतपाल ने बोला, "रे, की कर रहे हो तुम बहू गेला?" के कर दिया बहू गेल? के कर दिया? या बात भी मन्ने बतानी पड़ेगी? अरे, लोग तमाशा देखे हैं, कान बहरे कोने किसे के, गाल में आंदा जांदा आदमी सब सुने है। वा काकी घर आ रही थी, उसती के कही थी, उसती भी नाट जा। मन्ने इसी किमे ना कही, ठीक सै ना, करया के बाब्यां ही पाठ पढ़ाओ थी। अरे, घर का आग लगवा दो। घर आए पाछे आदमी की इज्जत करया करे, न्यू ना उसके लत्ते तार ले। इज्जत करनी है माणस की करी जा करे, उसकी नहीं जो घर पड़वांदी हांडै है। अच्छा, ये बुआ ही घर पड़वांदी हांडै, किमे काम की बात बताई होगी, जब भी तो उल्टी पड़ी होगी। मेरी कितनी की मान ले भाई तू। ठीक सै तो पुचा दो स्याणा के, ये काम की बात थी उसकी। चुराया पर के कित कित भेजे थी, भेज दो। वा बड्डी स्याणी लुगाई है, माँ तो पहले गई ओड़ है, उन्हें सारा ज्ञान है घटी बधी का। अरे अपना ही समझ के बतांदी होगी वा किमे, ले तेरे तो आगे पाछे यू है देवता मान जा, फलाना मान जा। अरे तेरे भी बुद्धि में किमे पड़ेगी कि नहीं? चल ना। मैं न्यू कहूं सूं, मेरा पैंडा छोड़ दे, कहता हो पैर पकड़ लूंगी। अरे यो बहू का रगड़ा है ना, मेरा आगे मतना गाया कर तू। तो तेरे क्यूकर समझ में आओगी? मेरे तो न्यू नहीं बेरा पड़ता भाई। राजी बोल के मैं तने मैं छक लिया, छो माँ के मैं छक लिया, पर तने पड़ना उल्टा सारी हाण। तो मैं उल्टी के पड़ी हूँ, नू तो बता दो, तू इस बात पे उल्टी पड़ी है? तो सारी बात उल्टी पड़े, एक हो तो बताऊं मैं। इस घर की भलाई सोचूं हूँ, जब उल्टी लागे थामने। इतनी भलाई सोचण की रहण दे, सोचण खातर इब बैठे हैं, हम भी बैठे हैं, और अपने तो ऊपर बाबू बैठा है, उसने सारा ज्ञान है। ढंग ते भी बात कर सके है, इस भीत में को काढ़ेगा, लाग रहा है काढ़ण। मेरा बस चाल जा तो मैं उन्ने बगा दूं तने, उनका विक्रम और का ने। इतनी हिम्मत कोन्या, आंखें काढ़ सको, हाथ ना ठा सकदे। अपने पीहर आला का रोब दिखावे तू, के मैं ना बात से, भगवान, मैं जोड़ दूंगा हाथ तेरे आगे, मान जाया कर, और थोड़ा शांति ते काम लिया कर, समझ जा तू। मैं समझ रही हूँ, ठीक से ना, पकाओ मत ना, किमे काम हो तो कर लो ना, बैठ जाओ जाके बैठक में। मन्ने तो कर राख्या ही, सांग मांग ने संगवा दिए तू, बैठ जाओ बैठक में। ताम तो संगवाण ते रहे, मेर लेणी आवे है, ले लो और बात खत्म है। आ जा मुंह ठा के ने, ये हेलमेट ने भीतर भी टेक सके था। रजनी। हाँ माँ। के बात बेटा, जम्मा उदास उदास रहो सा इस दिन की, ना बोलदी, ना किमे बतांदी, के बात से बता बना, माँ ने नी बताओगी तो बताओ किसने गी बेटा? क्या बताऊं माँ मैं, तन तो बेरा ही है मेरी जिंदगी में क्या चल रहा। वो तो मैं समझूं बेटा तेरा दुख तो। फिर वो सुरेश ने है ना एक डॉक्टर ते बात कर राखी से। उड़े चालांगे अभी। राहुल आ जांदा ना एक बार, तो राहुल भी चाल पड़ता। कोई बात नहीं माँ, जद लेण आवेंगे ना, जद चाल पड़ेंगे डॉक्टर के। ठीक से बेटा, जिस तरह तू कहेगी ना, उसे तरह कर लेंगे। बेटी, इतनी टेंशन ना रख्या कर, देख सारा खोपड़ा धोला हो गया। देखिए, ए बेटी, मेरे ते ही पहले बूढ़ी दिखेगी तू तो फिर। माँ, नू कह्या करे कि यो घर का कलेश इंसान ने मार दिया करे। जब उसके घर में शांति नहीं होती ना, तो इंसान ने किसी चीज की खुशी कोनी मिलती। अर रही बात धोले बाला की, किसने दिखाने हैं? जिसका जाना था, जा ली। वा अलग बात है, वो मेरे ते खुश है या नहीं है। टेंशन ना करे, सब भगवान की मर्जी तो है, और सारी चीज ठीक हो जाए टाइम पे। इब आगी न तू, बस न्यू सोच ले, बस सारे तेरे दिन ही सुथरे सुथरे आवेंगे बस, ठीक सा? मैं तो और यो तेल तेल का एक दिन हो गया लाए, सुक्के भी पड़े हैं तेरे तो बाल। टाइम में कोन लागदा माँ, घर का काम इतना हो जा है। काम तो मिलजुल के कर लिया कर बेटी, उसने भी कह दिया कर तेरी जिठानी, थोड़ा घणा वा भी करवा दे। या ही तो बात याद आवे है माँ तेरी, कि आंदे ही सार मेरे सिर ने खोल के बैठ जाएगी कि ले तेरा तेल लगा दूं, तेरी मालिश कर दूं। बेटी, मन्ने के दिखे है, तामे बाण भाई सो मेरे तो, हैं? तारे बिना मेरा के से बता, हैं? नू ना कर। बहुत याद आवे माँ तेरी। मन्ने भी रुआवेगी के तू ही बे? नुई जी करे है कि तेरे धोरे ही रह लूं, किते कोनी जाऊं। बेटी, घर में राखण की हो ना तो राखे ल्यूं रे, क्या न ब्याहूं तने मैं, फिर किसे की बेटी रही भी से, मैं भी किसे की बेटी थी दे ब्याही आ री, मेरे लड्डो। ससुराल भी माँ जदे अच्छा लाग्या करे जब उसका आदमी ढंग का हो। कोई ना, समझावांगे बटेऊ ने भी समझा देंगे। के बात, घणी दुखी राखे से के? ना माँ, तो दुखी तो रो ना बेटी तू। दुखी कोनी करता, बस कमी उनकी भी नहीं है। दुनिया के ताने सुन सुन के वो भी कमजोर हो लिया। दुनिया तो नुए कहण की से, दुनिया के से, दुनिया सांझ पहले सब ने मार के सो से, सारे उठे से बावली। के परवाह करया करे दुनिया की? तन्ने नू बता, तन्ने बटेऊ किमे कहवे, उलाहना दे इस बात का मारया, अक तेरे बालक कोनी होंदे, तेरा सुसरा दे से, एक जिठानी तो कहवे है, कहण दे। कोई ना, भगवान उसने भी बुद्धि देवेगा। और जिस दिन हो जाएंगे ना, उस दिन आपे न जबान बंद हो जाएगी सबकी। बोली बेटी, खड़ी हो तू, उरे न आ। रोया ना कर। हाँ भाई, कित चल लिया? ड्यूटी पे जाऊँ बापू। तेरी इसी कौन सी ड्यूटी से भाई? हमने तो बेरा पाटता ना कोई, आठन्नी तू देंदा कोन्या, करे के सही सा? तो बाबू, थामने बेरा है, 70 खर्चे हो घर के। के खर्चे हो भाई से? दाने अपने घर के रहे, मसाले मुसूले कट्ठे ले आके गेरण लाग रहे, और के खर्चा रह गया भाई? बाबू, थामने ब्याह राख्या हूँ मैं। फिर ब्याह राख्या से तो के बात होगी? इसे कितने की साबत तनखा तेरी उसमें चली जा से। ये उसको दवाइयां के लागण लाग रहे बाबू, थामने जाण का ना फिर अनजान मन लाग रहे हो। बात मान ली तेरी दवाइयां के लागे है, फिर मन्ने पागल मन्या बना, मेरे धोले हुए ना हो रे, सारी जानू सूं, समझ गया? कदे किते ठाए हांडो उसने, कदे किते, कदे किते, जीना हराम कर राख्या म्हारा तो। तो इतनी तनखा लाग जाया करे नू। रुपये तो बाबू कितने लाग जा, हमने बेरा, दवाई कितनी महंगी आवे है। चल, कर ले अपनी मनमर्जी जो करना सै वो। फिर बेटा एक दिन रोवेगा माथा में हाथ मार के, समझ गया ना? थोड़ा घर कान्या हिसाब तै चाल ले, किमे ना धरया चोचल्यां में। बाबू, थाम भी मेरी गलती काढण लाग रहे हो। गलती और किसकी काढूं भाई, जिसकी दिखे उसे तै कहूं। वो बंगला भी 24 घंटे लाग्या रह खेत में गेल्यां। तो बाबू, मैं तो नौकरी छोड़ दूंगा। छोड़ दूंगा। खेती कर लूंगा। तो एक आध दिन छुट्टी मिलती होगी, कोन्या मिलती, कदे संगवा लिया करे। तो बाबू, थामने बेरा है, प्राइवेट धंधा करूं, न्यू तो सै कोनी अकले भाई। तो प्राइवेट आले छुट्टी कोनी देंदे, हैं? करण लाग रहा एडी बात। इसा ए काम होया करे प्राइवेट। इसा ए काम होया करे। दो दो पीसे के चार पीसे बना ल्यूं। तो वो तो बना लिए, ये बोड़िया ने भाई कितने अच्छा जगह दिखा ले। ये आपका घर आ जा रही है यार। हाँ, तो उठै आ जाए, कोई बड़े सिर का डॉक्टर देख के दिखा ले। मेरे धोरै फोन आया था उसकी माँ का। के कहो थी? तो न्यू बोल्या के नाम एक बार आ जियो थम, के नाम थम अपने आप दिखा ल्योगे, काल नू ना कहोगे कि आपका घर आ गई थी। मैं कहा, ठीक सै, आ जाऊंगा मैं। तो चले आ जाइए भाई, बुलाओ सै, बढ़िया बात सै। हाँ। अपना दिखा लिए के बेरा लागणी हो ना माणस के आँख की चोटी लाग जा, ना लागे तो लाख की दवाई भी कोन लागे। दिखाइए एक बार, चले आ जाइए। चला जाऊंगा बाबू, कह दी थी मैं आऊंगा, मैं थोड़ा तो टेम कोनी। न्यू लेके एक दिन की गाली है, मगा थाम राखो इतने दिन राख लियो। हाँ ठीक सै, जिस दिन बुलाओ उस दिन चले आ जाइए और उन्हें दिखा लिए के बेरा भगवान ने नुए सुनी हो, नु बुलाई हो भाई, उठे की कोई दवाई लाग जाए। एक तो हफ्ता की दवाई जो भैया गई थी ना, तो लो लिया हम हफ्ता की तो या दवा राखी है, इस तक आराम हो ठीक सै ना, तो फिर एक डॉक्टर और बताया। हाँ, तो दिखा लिए भाई उन्हें अच्छी दाव और टाइम तै आ जाया कर। ठीक है। पाणी भी ना गेरया जाए इन पे, बाळकां पर लगाण का शौक लगा दिए। बाबू। हाँ भाई। के करण लाग रहा है? किमे ना, इन पे हाथ मारूं था। के हो गया इसा, के बात है? राहुल ने चाला कर दिया। चाला कर दिया, के हो गया? नौकरी नाकरी ना करता वो, ढोलकी बजावै है, ढोलकी। के कहे है? तेरा दिमाग तो ठीक सै, नौकरी करण लाग रहा हो, किसके ढोलकी बजावै था? बाबू, मेरी बात समझ में कोन आंदी के? कितना वो दफ्तर में लाग रहा, ढोलकी भी किसकी बजावै बेरा है? वो उनकी। अच्छा रे, इस छोरे ने तो पहले ही लोग ताने मारे सै, अक बाळक कोन्या होंदे, बाळक कोन्या होंदे, और ऊपर तै यो सांग, इन्हें बोलने जोगा कोन छोड़्या गाम में। सै किधर वो, कित देख्या है तन्ने? मन्ने गाल में देख्या था और उनके गेला लाग रहा था। मेरी तो हिम्मत नहीं हुई बाबू, उनके बीच में टोकूं उसने। चाल मैं देखूंगा, तेरी हिम्मत ना हुई, मेरी तो होगी। मैं ल्याऊंगा, इब तो उठे गाली में पाओगा वो। वो उनका संदीप का घर नहीं है? हाँ। उसमें किसी का छोरा छारा हो रहा है, शायद उनका बड़ रहे हों। चल मैं देखूंगा बाबू। उन्हें। बाबू के होता? चाल, क्या की ढील सै? गाम में साबत में किलकी पाट देती, चल लगा। चल आऊं। आ जा तावळा। यार, के जावै ना जावै, यो बाबू उसने कदे जान तो ना मार दे। बाबू! बात महायो नौकरी करे सै, मेरा सुसरा किसी नौकरी करे है, नाक कटवाण ला। अरे ओ लाट साहब, उरे ना। मत मखा रे, तू नौकरी पे जा सै, तो तेरी या नौकरी सै। मास्टर जी को क्यों मार रहे हैं आप? क्या का मास्टर जी, मेरी नाक कटवा राखी इसने। ना, ना, ऐसा ना करो। ऐसे कैसे मार रहे हो आप? हम जान ना पहचान के हमारे मास्टर जी को मार रहे हो आप? कौन हो? मैं इसका बाप सूं। हाँ, तुम्हारे पापा? हाँ। तो ताऊ जी, फिर तूने मारण क्यों लाग रहे हो फिर? ताऊ जी का बच्चा, ये लक्षण तेरे सैं, तू ए ले आया होगा इसने। बाबू। अरे, हमारे बंदों को क्यों मार रहे हो अंकल? बाबू। कोई बात करें तो मुंह से करो ना, ऐसे क्यों कर रहे हो? हमारे बंदों पे हाथ नहीं उठाना। लातां के भूत बातां ना मान्या करे। तो समझाओ अपने बेटों को प्यार से ले जाके, गली में जुलूस क्यों निकाल रहे हो इनके साथ हमारा भी? इसने बेरा है जी पाटेगा, अगन मर ले। अगन, कोई बात कोना जी, आपका किमे मैं, अगन हो। क्या मार क्यों रहे हो? अगन हो जी। अरे अंकल, मारो मत, प्यार से बात करो। कोई भी बात है तो। अरे, घर का मामला। तो क्या हो गया भैया? प्यार से कोई बात नहीं, कोई बात, कोई बात कोना, उरा कोना मारूं, इन घर ले जाके समझाऊंगा। अंकल, प्यार से लेके जाओ। मेरे तै इसने झूठ बोल राखी है कि मैं नौकरी करूं सूं। मैं मानती हूँ अंकल, समझती हूँ, पर इसका यहाँ भी नौकरी कर रहा है, ढोलक बजा रहा है, तो बजा रहा है, यहाँ भी नौकरी कर रहा है। तो मेरे तै खुल के बता देना कि मैं यहाँ नौकरी करूँ हूँ। ये भी इसकी घरवाली है। आपने पूछा क्या अंकल? आप तो सीधा मारने लग गए बंदे को। मैं डेली घर में पूछता हूँ इससे। तो क्या, लेकिन झूठ बोलने लग रहा है यो। चल मार बेचारा। बंदे का मन है ढोलक बजाने का, आ गया। चल कोई बात नहीं, गलती होगी, प्यार से समझाओ अपने बच्चे को। ऐसे थोड़ी ना होता है। इब एक बात बताओ। बड़े हो आप, समझदार हो। मान लो आप मेरे लड़के हो। जी। हाँ बेटा, क्यां तै बुला लिए, के बात, तबीयत तो ठीक सै? आंटी। हाँ बेटा। तो दसियां दिन हो गए, ना तो रोटी खाती है, न्यू कह चाल दिन चक्कर आवे हैं। अच्छा बेटा, फिर डॉक्टर के ले चालां भाई। और मैं तन्ने बताई भी कोनी बे, फोन कर देंदी तू। अरे नाटगी, बोल्या बेबे हो जाएगा आराम, मन्ने तो सारे ढाल कह ली। मैं डॉक्टर के दिखा ल्याऊंगा। और के, गाड़ी तो ले आए। रजनी, ये बात हो। भाई। दवाई तो नहीं, वो तो बालक बुलक आली तो नहीं। बालक के हवन तो लाग गए बेबे का। बेटी। हाँ, तो माँ। खुशी की बात सै या तो लाग मन्ने। हैं? देख, मैं कह्या करदा ना, मैं डॉक्टर की दवाई। और रे बेटा। नाक कटवा के दे, इतने सारे। के बात होगी बाबू? कर दिया मौसा? कर दिया। मन्ने तो कहंदे आणी भी शर्म आवै, बताऊं तो बताऊं के। के बात? उनमें किल्ला मरे वैसे। जिद्दे तो घर में बालक कोना। ना जी, दिन चढ़ रहे हैं रजनी के, हाँ। इसी किसी बात करो हो जी? तो इब तै तो न्यू ठीक ले भाई, इसमें गड़बड़ सै, के सै, के ना सै, कोई खबर है कोनी थी, क्या कि आज एक बाबू, जिब मैं म्हारे घर नै गई थी ना, तो मन्ने टेस्ट करवाए थे अपने, अर इनके भी करवाए थे साथ में। तो डॉक्टर ने इनके अंदर कमी बताई थी, तो दवाई दी थी उन्होंने। मैं दूध में मिलाकर रोज दिया करती इन्हां नै। तो बैठ जा बेटा, तू बैठ जा, बैठ जा। राहुल, जै इसी बात थी। तुम्हारे तो बता नहीं दिया भाई, हम दिखा जाए डॉक्टर तै। बाबू, इन्हां ना बेरा था, इन तै बिना बताए दवाई दिया करती मैं। अच्छा, तो भाई एक चीज बता, तू उन किन्नरां धोरै क्यां खातर जा था? बाबू, नौकरी तो करूँ था मैं, अर वे के मन्ने फ्री में राखे थे, रपिये दिया करते। अर मन्ने या नौकरी न्यू सोच के करी थी, अक किते फैक्ट्री में जाऊंगा ना, तो 8-10 हजार रुपये मिलेंगे। अर ओड़ै बाबू रोज के 1000 रुपये बण्या करते। तो बण्या करते, न्यू तो देख जगह कौन सी है। तो बाबू, लोग तड़कै के कहेंगे, समाज तन्नै के कहेगा कालै? मन्ने समाज तै डर कोनी लागता, मन्ने अगर डर लाग्या करता, थारे तै लाग्या करता। अर थम न्यू बताओ, किन्नर के इंसान कोनी होंदे? इनके के जी कोनी? मेरे तो या बात समझ में कोनी आंदी, अक यो समाज क्यां तै बेवकूफ हो रहा है, अक इन्नै दूध खाण लाग रहा है। अरे बाबू, थम उनका दिल देखो, सब नै दुहाई देवैं हैं वे, अर आपां ठीक ठाक हां, जब भी आपां किसे तै किमे कोनी कह सकते, दे सकां आपां दुआ? ये बताओ थम। ठीक है भाई, ये तो ग्रंथां में भी लिख रहा है अक किन्नर एक अर्धनारी का रूप सै, जो कि शिव जी भगवान का रूप है। और फिर भी लोग बेरा ना क्यों इनसे इतनी नफरत करे हैं? खाली इनका कसूर के है अक ये किन्नर समाज ने जन्म ले रखा है? अरे बालक तो जन्म तो वे माता दे है, वाहे तो लेख लिखे है, वाहे रूप रंग बनाओ सै। फिर क्यों लोग, यो तो एक भगवान का प्रसाद सै, इब अपने घर में कोई बालक हो जा, आपां के बगा दे। अरे बाबू, मैं तो न्यू सोचूं हूँ, रजनी ने मेरे तै बताई, थमने ही सुनी, मेरे में कमी थी। अर के बेरा उनने की दुआ काम आ गई हो। बेटा, मेरे उस चीज का दुख कोनी अक तू उनके धोरै नौकरी करे था। मेरे बस छो उठ्या तो इस चीज का उठ्या है अक तन्ने मेरे तै झूठ बोली है। झूठ भी नहीं बोलनी चाहिए। अगर काम करे है, वो फ्री में थोड़ा ए था, वो पैसे दे थे। काम करो, इज्जत तै करो। किसे की चोरी तो नहीं करता, किसे घर में डाका तो नहीं गेरता, अपनी मेहनत का एक रुपया ल्याओ तू उठे तै। सही कह है बाबू, अर उनके लिए तो थारी सोच इतनी बड़ी। अगर 4 साल तक मेरे बालक ना होया, तो मेरे लिए तमने सोच इसी बना दी। जीजी ने, तमने ताने दे दे के मेरा एक एक दिन भारी कर दिया, मेरा जीना हराम कर दिया। बस बोड़िया, उसकी तरफ तै मैं माफी मांगू। ना, ना जी। इब तो तेरी आँख खुल गई होगी, आ गई होगी तेरे समझ में। बेबे, मन्ने माफ कर दे। अरे बेटा, कोई भी काम करने तै पहले ना अपने बाबू ने बताया कर, कोई शर्म की बात कोनी थी। गलती होगी माँ, अर बाबू, गलती होगी मन्ने यार। या तो खुशी की बात है के बेरा उनने की दुआ काम आई हो। आज 4 साल पाछे इस घर में फेर तो बालक की किलकारी गूंजेगी। इब रिश्तेदार भी आ रहे हैं, किमे मीठा माठा बनवा। अरे मैं भी ताऊ बनूंगा बाबू जी तो है। और? अरे कोई बात हो तो तू बता दिया कर। तो चिंता में ना करया कर क्याहें की, ठीक सै? बाबू, अपने तो समझ में आ गई। इन्हें और समझा दे। कि देखणियां ने और समझा दे। इन ते ही समझाने लाग रहे थे भाइया। बाकी आप लोगां ने भाइया वीडियो देख ली होगी, सारे कमेंट करके बताइयो म्हारा काम किसा लाग्या। एक छोटा संदेश देने की कोशिश करी थी हमने यार, अक समाज में इन बुराइयां ने खत्म करो। अपने माँ बाप तै कदे भी झूठ मतना बोलो, उन तै बता दो जो काम है मैं यो काम करूँ, ठीक। किन्नर समाज कोई गलत समाज थोड़ा है, वह भी अपना गुजारा करे है। ये तो भाई बेमाता के लेख सै, के बेरा किस बल लिख दे और इंसान ने किस बल जिंदगी काटनी चाहिए। एक चीज और, दुआ और दवा के बेरा कड़े की लाग जा भाई। तो बिल्कुल सही बात है भाई, लागनी हो तो राख की चोटी लाग जा, और ना लागनी हो तो लाख रुपया की दवाई कोनी लागे। अर भाई एक काम और करया करो रे, थम वीडियो तो सारी देख ल्यो यार, फिर एक वो बटन होया करे, उसने दबा दिया करो। अरे भाई कमेंट करके ही बताया करो थमने किसा लाग्या, शेयर कर दिया करो वीडियो ने भाई, प्यारी लागे तो। अर बता रो कोई कमी लागे वा भी बताओ, अर कोई भी थारे दिमाग में किमे आवे इसी स्टोरी तो वा भी बताओ, अगली बार उसी स्टोरी बनावांगे। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा, जय श्री श्याम।